समझना कि मोला का लगिस होही पहला पिक्चर देख के। नहीं, अभी तो ऐसे कुछ भी नहीं सोचे। यही तो एक्टिंग का वो है, खेल है कि आपको बदसूरत बना फार्मेसी करत हे, चाहे इंजीनियरिंग लेवल पर करत हे, एक बार फिल्म देखना चाहिए। और मैं मम्मी ओखर आदित्य के। होगे मया, मया में मोला फांस डारे ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं पहुंच गए हूं आज प्रभात टाकीज और प्रभात टाकीज में संगवारी हो आज रिलीज होत हवय डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, जेकर गाना बहुत ज़्यादा वायरल होहे संगवारी हो, इंटरनेशनल वायरल होहे। अउ संगवारी हो, दर्शक मन ल पूछथन पिक्चर देखे के बाद ओमन ल कैसे लगिस पिक्चर ह। देखो संगवारी हो, पिक्चर देखे बर ऑटो में बैठ के आवत हे सब, पूरा अपन फैमिली ल धर के। आदित्य भाई के पूरा फैमिली आए हवय, तो कैसे लगत हे दाई आप मन ल? बहुत खुशी लगत हे, बहुत अच्छा लगत हे। आप मन भी आओ सब ये पिक्चर देखे बर। कहाँ से आहो दाई? हमन आए हैं छुईखदान से। छुईखदान से, मतलब वही गांव हरे? हाँ, छुईखदान गांव। ऐसे का, तो आप मन का लगा ओकर? मैं मम्मी हूँ ओखर आदित्य के। हाँ, अब आप मन में? मैं आदित्य के मौसी हूँ। भाभी है, मन भाभी है। वो तो दीदी है, छोटी बहन है। दर्शक मन ला का बोलना चाहत हो? दर्शक मन ला यही बोलत हन कि पिक्चर लगे हे, आओ देखो, और वो कम से कम ओला उत्साह लगे, उबुल लगे अच्छा। ठीक, एक बार गा दो ना दाई, वही गाना ले एक बार गा दो। सबो झन, सबो झन मिल के एक बार गा दो वो गाना ला, मया मया वाला ला। चलो। हाँ, सब झन मिल के गा दो, एक झन नहीं। मया होगे मया, मया में मोला फांस डारे ना। मया होगे मया, मया में मोला फांस डारे ना। अब आगे तो नहीं आए बाबा। बहुत अच्छा दाई, बहुत अच्छा, बहुत अच्छा गाओ, अच्छा लगे सुन के। मया होगे मया, मया में मोला फांस डारे ना। मया होगे मया, मया में मोला। लड़की अन, बहू ये, बेटी ये, नाती ये, नतरा ये, सब हवे। वही से घर परिवार बढ़थे, धन दौलत तो कोई नहीं पूछे। आजकल तो सोना चांदी लुका के रखत हवे, आदमी नकली चकली पहिनत हवे। मोर चोरी कर ली कि तहो ल आदमी मन चोर मन पाछू घूमत हवे, तोला थोड़े देखबो। ये देखो संगवारी हो, पिक्चर के हीरो आ गए। तो देखो संगवारी हो, ओकर गाना ला देखिस त छोटे कहे गुड़िया ह। देखो संगवारी हो, अनिल सिन्हा भैया आ गए डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन देखे बर। तो ये दीदी पूछथन, कैसे लगिस दीदी पिक्चर ह? जय जोहार संगवारी हो, आज जो प्रभात टाकीज में जो पिक्चर लगे हे डार्लिंग प्यार झुकता नहीं। सांसों की महक तुम्हारा हो, सपनों में ख्वाब तुम्हारा हो, मर भी गया तो गम ना करना, कफन की जगह आंचल तुम्हारा हो। बहुत बढ़िया। वाह, वाह, बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब झन ला। भैया, आप मन ला आज कैसे लगा? आप मन के पहला पिक्चर? बहुत खुशी होत भैया, बचपन से तो सपना नहीं बोल सको, थोड़ा बड़े होए के बाद सपना देखो कि बड़े पर्दा में आऊँ करके। तो आज अपन आप लोग देखा तो बहुत इंतजार रहिस ये दिन के, पूरा फैमिली साथ आना मन है, तो आप मन भी जरूर आना। अगर वीडियो ला देखा तो पूरा फैमिली के साथ में बढ़िया मूवी है। भैया, आप मन के वो गाना मया मया इंटरनेशनल वायरल है, ओकर बारे में का कहना चाहते हो? बहुत बहुत, पहले तो उम्मीद नहीं रहिस हे, लेकिन उम्मीद से बढ़ के मतलब होइस हे, तो बहुत खुशी लगत हे, बहुत खुशी होत हे। पूरा टीम के हमर मेहनत हरे, तो बहुत अच्छा लगत हे। आप मन के रहना कहाँ होथे? मैं खैरागढ़ साइड से हूँ, यहाँ से ही पढ़ाई लिखाई हुआ है, मैं वहीं प्रॉपर के रहवैया हूँ। और ये आप मन के पहला पिक्चर है कि और एकर से पहले? नहीं, नहीं, ये मोर पहला है, डेब्यू फिल्म हरे मोर, और एल्बम्स वगैरह तो आते ही रहते, आप मन देखा तो। तो कैसे लगे भैया आज? मतलब बहुत बहुत ज्यादा खुशी हो तो बता नहीं सको। आप मन मूवी देख के ही समझना कि मोला का लगिस होही पहला पिक्चर देख के अपन। ठीक है, ठीक है, धन्यवाद। और भैया, कैसे लगिस पिक्चर देखे? पिक्चर तो मस्त है यार। छात्र छात्रा मन ला पिक्चर ला देखना चाहिए। जो भी कॉलेज लाइफ स्टाइल है ना, हाँ, हाँ। चाहे बीए, बीएससी, बी फार्मेसी करत हे, चाहे इंजीनियरिंग लेवल पर करत हे, एक बार फिल्म ला देखना चाहिए और फिल्म ला सपोर्ट करना चाहिए कि अब पिछले समय में भी रैगिंग होत रहिस हे, अब अभी के समय में भी रैगिंग होत हे। हाँ। काकरो आर्थिक स्थिति, मानसिक स्थिति कोई जान नहीं पावे। हाँ, हाँ। एक बार देखना चाहिए और किसी के हंसी मजाक नहीं करना चाहिए और उसके साथ में घटना भी घट सकत हे। तो एक बार पिक्चर सपोर्ट करो और मैं अनुरोध करें कि छात्र छात्रा मन एक बार पिक्चर जरूर देखें। गाना कौन सा अच्छा लगिस भैया? गाना सब है, ठीक है भाई। हाँ। पिक्चर की सिचुएशन के हिसाब से, स्टोरी के हिसाब से गाना मन सब। हाँ। म्यूजिक भी, बैकग्राउंड म्यूजिक भी जबरदस्त है। आप मन ला कैसे लगत हे आप मन के पिक्चर ऐसे आज? जय जोहार। मुझे तो बहुत अच्छा लग रहा है, हमने बहुत मेहनत किया। अभी हम मूवी देख के आ रहे हैं और मैं दर्शकों को यही बोलूँगी कि मेरी पहली मूवी है, थोड़ा सा प्यार दुलार थोड़ा सा दोगे तो मैं आगे भी छॉलीवुड इंडस्ट्री में काम करते रहूँगी। जैसे कि आप मन के गाना है मैडम, वो तो बहुत ज़्यादा वायरल हो, इंटरनेशनल वायरल हो, ओकर बारे में का कहना? मैं यही बोलूँगी कि एक्सपेक्टेड नहीं था इतना ज़्यादा मया दुलार मिलेगा। मया हो गे मया बहुत अच्छा स्टेप है इसका। सब रील बना रहे हैं और 1 मिलियन रील क्रॉस हो चुका है और अभी मुझे लगता है और भी होगा। तो अगर आप मूवी थिएटर में बड़े पर्दे में देखोगे तो आपको और भी अच्छा लगेगा, क्योंकि वो कनेक्ट करता है स्टोरी के साथ, आपको और अच्छा लगेगा वो सॉन्ग। ये जैसे कि आप मन के पहला फिल्म है कि एकर से पहले और फिल्म है? नहीं, ये मेरी एकदम पहली, एकदम फ्रेश मूवी है, मेरी एकदम पहली मूवी है। आप मन के रहना कहाँ होथे? मैं छत्तीसगढ़ की हूँ, मैं अंबिकापुर की निवासी हूँ और काम वाम थोड़ा रहता है, थोड़ा शूट वूट वगैरह के चलते मैं रायपुर में रहती हूँ। एकर से पहले एल्बम बनाए हैं? नहीं, कोई एल्बम नहीं, लेकिन हाँ जी, मैं चाहूँगी कि मैं एल्बम में काम करूँ। मैम, आप वो पिक्चर ला जैसे कि हमन देखे, लेकिन वो पिक्चर में हमन ला एक जगह के एकदम जबरदस्त लगिस, अच्छा लगिस। जैसे अपन पिताजी के सेवा करना चाहिए, आजकल के मन नहीं करे, लेकिन जो आप मन सेवा करे हो अपन पिताजी के, वैसे करना चाहिए, ओकर बारे में। मैं यही कहूँगी कि जब मैं कर रही थी वो एक्टिंग, मुझे सच में लग रहा था कि सच में मतलब लोग कितने, आजकल थोड़ा जनरेशन इतना बढ़ गया है कि अपने माँ बाप को थोड़ा नहीं प्यार करते हैं। पर इस मूवी के माध्यम से मतलब बहुत लोगों को ये मैसेज मिल सकता है कि नहीं, जैसे बचपन में दिखाया कि पापा इतना हमारा ख्याल रखते थे, हम भी बड़े होकर सेम चीज़ उनके साथ भी करें। थोड़ा सा वो गाना मया, मया। मया, मया, मया मा मोला फांस डारे रे। हो गे मया जोड़े मया, मया मा मोला फांस डारे रे। Thank you. क्या हुआ वो पता ही नहीं चला। कितना नंबर दे दो 10 में? 10 में 8। ठीक है। मैम, एक सवाल है। चल, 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 चल। जैसे आप मन दांत में कुछ लगा रहे हो, वो काबर लगा रहे हो वो पिक्चर में? आजकल जो हो रहा है घटना, जो लड़कियों के साथ इतना शोषण होता है, हाँ, हाँ। बस उसी को ना चाहती हूँ, क्योंकि मेरा जो कैरेक्टर था उसमें कि वो मैं ये सबसे डिस्ट्रैक्ट ना हो जाऊँ या लोग मुझे परेशान ना करें, उस वजह से मैं खुद को थोड़ी सी, क्या बोलते हैं, खूबसूरत कर रही हूँ। नहीं, मोला वैसे लगिस हे जैसे पिक्चर में कोई पसंद मत करे, ऐसे टाइप से। हाँ, वो लुक देखोगे तो मुझे भी स्टार्टिंग में लगा था, लेकिन नहीं, मुझे यही तो है ना, यही तो एक्टिंग का वो है, खेल है कि आपको बदसूरत बनाए, अच्छा बनाए, आप अपने कैरेक्टर को निभाओ, आपको जो भी रोल दे, आपको उसके डेडिकेशन के साथ करो, तो वो अच्छा ही दिखता है और मुझे भी बहुत अच्छा लगता है वो। भैया, वो पिक्चर में गाना कौन सा अच्छा लगिस? मया, मया। और दूसरा में कैसे लगिस गाना में? मया, मया बस अच्छा लगिस। बहुत बढ़िया। पहला पिक्चर है भाई के, नितिन भाई के पहला पिक्चर है, तो मोला बहुत खुशी होइस कि भाई हम कम से कम सिनेमा के दुनिया में पहला बार कदम रखे और काफ़ी अच्छा काम करत हे, मेहनत करत हे और बहुत सारा शुभकामनाएं पूरा टीम ला। संगवारी हो, संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, ये पिक्चर के डायरेक्टर मैडम, प्रोड्यूसर मैडम, तो बहुत बहुत बधाई हो मैम, आप मन के पिक्चर आज आइस हे और जेकर गाना पूरा इंटरनेशनल वायरल होए हे, तो ये बारे में आप मन का कहना चाहते हैं? जय जोहार, जय छत्तीसगढ़। और का कहूँ, अच्छा लगत हे, पूरा इंटरनेशनल चलत हे गाना। वैसने आप मन पिक्चर ला भी मया और दुलार देव और अपना आशीर्वाद देव। आओ, आप मन ला जरूर, जैसे आप मन के शिकायत रहिस हे कि खाली मैडम लव स्टोरी, लव स्टोरी लेकर आत हो आप मन, तो ये पिक्चर में बिल्कुल भी कोई लव स्टोरी नहीं है। आप मन आओ और देखो और बताओ आप मन ला स्टोरी कैसे लगिस। कुछ नयापन है, कुछ हटके है, तो आप मन ला जरूर मजा आही। आप मन आए और अपने पिक्चर ला देखें और अपन जो भी ये जो नए कलाकार हैं, जो पहली बार इतना मेहनत करे हैं, वो मन ला आशीर्वाद दो, है ना, और खूब सारा मया और दुलार दो। जैसे कि पिक्चर ला हमन देखेन मैम, वो पिक्चर में जैसे कि वो अपन पिताजी के बहुत ज़्यादा सेवा करिस हे, ऐसे करना चाहिए आजकल के पब्लिक मन ला, का कहना चाहते हो? हाँ, जरूर, हाँ, जरूर। आजकल के जो भी मतलब युवा पीढ़ी है, है ना, यंग जनरेशन है, वो मन ला अपन माँ बाप के जरूर सेवा करना चाहिए और अपन जिम्मेदारी ला समझना चाहिए। देखो, गरीब लड़की, मतलब, चाहे गरीब हो, चाहे वो अमीर हो, है ना, आप अपन माँ बाप के जरूर हमर सेवा करना हमर कर्तव्य है। तो वो मन के कभी दिल नहीं दुखाना चाहिए, वो मन के सेवा करना चाहिए। तो ये मैं मैसेज दे हूँ। और पढ़ाई, हमेशा पढ़ाई पे अब ध्यान देना चाहिए, तभी तो आगे आप मन के फ्यूचर बनही, है ना। और कभी भी, मतलब, बहुत सारा चीज मैं तो मैसेज दे हूँ, आप मन आओ और देखो तो आप मन ला जरूर अच्छा लगेगा। जैसे कि ये पिक्चर कहाँ शूट हुई है? यही रायपुर में, रायपुर ही दाबरा यूनिवर्सिटी में होए हे पिक्चर शूट। मन काफ़ी, मतलब, वो दीन हमला, सपोर्ट करिन, बहुत ही अच्छा लगिस मोला और बहुत बहुत प्यार दीन। जैसे ये पिक्चर के नेक्स्ट पार्ट कब आते हैं? मतलब ये नेक्स्ट पार्ट आही ना? डार्लिंग अगेन के? हाँ। नहीं, अभी तो ऐसे कुछ भी नहीं सोचे। वो नेक्स्ट जैसे पिक्चर आई, वो भूत वाला रही कि ऐसे? और डार्लिंग 3 वो हॉरर पिक्चर है, भभूत भी हॉरर पिक्चर है। भभूत तो बल्कि 16 जुलाई के रिलीज होवत है। हाँ, भभूत और डार्लिंग 3 आवत है, वो दोनों हॉरर पिक्चर है। जी।